राम राम भाइयों। तो संगवारी हो, मैं हूँ अभी अचानकपुर अपन घर में, और मैं अभी आए हूँ घर, तो एक ठन नजारा देखे हूँ, मैं आप ला भी दिखाना चाहता हूँ। तो ये देख सकत हो, हमर दाई बने हे हीरोइन। कैसे लगा दाई तोला हीरोइन बन के हो? मैं नहीं बताऊंगा। हाँ, अच्छा लगथे। कहाँ पाए चश्मा ला? मैं हूँ पाए हूँ उहाँ रसपालपुर। रसपालपुर वाले? हाँ। ये तो भारी स्मार्ट दिखत हे लेकिन दाई वो। अबे साले। हाँ। भारी स्मार्ट दिखत हे। संगवारी हो, दाई ल देख सकत हो। कैसा चलत हे दाई? कैसा चलत तोला? 80-90। अरे बाप रे। देखो तो 80-90 साल में चश्मा लगाए के बाद दाई जवान हो गए हे। दाई दिखत हे तो कै साल के दिखत हे चश्मा लगा के? कै साल के दिखत हे? मैं का जाना। 18 साल के दिखत संगवारी हो। हाँ, ये 18 साल के टूरी बन गई। तो 18 साल के टूरी बन गए थे तो?